संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे दीप के सीजी ब्लॉग में। आप मन कैसे हो संगवारी हो? मैं तो बढ़िया हवं, आशा है कि आप मन भी बढ़िया हो, बहुत मस्त हो, मगन हो। ठीक है, तो आज के, मतलब आज हमर गणेश स्थापना करेंगे ना संगवारी हो, तो 2 दिन बचे हवे गणेश स्थापना करे के, तो ओकर वजह से आज नाइट में हमर यहाँ मोर भाई हा लाइट लगावत हे। मतलब किस टाइप से तैयारी करथन हमन हा, हमर यहाँ गणेश स्थापना करथन, त किस टाइप से तैयारी करथन, किस टाइप से सजाथन गणेश भगवान के आए के खुशी में, ओला मैं आप मन ला दिखावत हवं। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में और देखत रहो कि आज हमन किस टाइप से अपन घर ला सजाथन गणेश भगवान के आए के खुशी में, ओकर स्थापना के खुशी में। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में और देखत रहो ब्लॉग ला और मजा लेवा ब्लॉग के। ठीक है, तो संगवारी हो, तो फिर अभी लाइट लगत हमर घर, तो मैं दिखात हूँ आप मन ला, बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत हो अपन हा। मोबाइल ला कहाँ रख दिस? ले आ, ला, ला, छूटा तोर। ले आ, संगवारी। हाँ, ले संगवारी। देख, केला देना, वो एला खीला धर रहा। खीला बहुत सारा है संगवारी हो, मारे में गदल भर के। देखो संगवारी हो, हनुमान, हमर घर के लेडीज हनुमान। ये मेरा काम हुआ। हमर घर अभी चलत हे गणेश के तैयारी, अउ सीपेज आ गे संगवारी हो, गरीब आदमी थोड़ा। एला देख लो, रात बिकाल के घलो। हाँ, आय, आय, आय। हमर घर गणेश हे के तैयारी चलत हे, गणेश भगवान मढ़ाएंगे हमर घर, त ठोकई बूता चलत। चालू कर तो मैं बटन चपक ना। देखो संगवारी हो। या। बंद करना। बंद कर, बंद कर, बंद कर। हाँ, चल। अब काट। ये मन हटा जा। वो, हे, हाँ, वायर है, वायर है। रुक। लाइट है, लाइट है। तो मैं ती देवत हवा, अब ये ठोकत है। थोड़ा तो आधा आधा से समझ आला। हाँ, बरहा खाए या बरहा तो दरी बर माँ बरहा खाई, हमर मन के दरी बर कंजूसी कर दी बहिनी। तू हमर के दरी कोबरा खाए। ता तेकरे सेती हमर रेगड़ी रेगड़ी पैदा हो, रेगड़ी रेगड़ा। गोलू हड्डा में है, रेगड़ू है। त मैं थोड़ा मोटी छमा बहिनी। बस, अब नीचे करने के लिए। नहीं रे, नीचे करना रे, बराबर है। हाँ, बराबर है, तभी बने दिखी, थोड़ा नीचे कर। पहली वाला, हाँ, बस, बस, हाँ, इतना नीचे कर, हाँ। चल, अब खोल। पूरा बरही ना, तब जगह जग, जगह जग, बगा बग, ऐसे अच्छा दिखी ना, पूरा ये हो एक बार। बरात है। अरे यार। लागे रे भैया। छी, YouTube में डाला है इसने। तो का हो गया तेरा? का बदले में ले, ले बनी ले, ए दे, दर्शक घलो कर। नहीं, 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 चालू कर लो, मोला बड़ा अच्छा लगा, तभी तो प्रोग्राम देखे वाला होता, ठीक है, नहीं, नहीं, चालू कर लो। हाँ, ले चल। अलमारी में, ओमा ऐसे कर ना, हाथ ला ऐसे, ये करके, लंबा करके। थोड़ा से ला घुचाते नहीं ला, तब होतीस। ले रहे हैं, इसलिए को भी पीने। एला बाद में मत चढ़ रे, भसा फुसक जही। बस क्यों, कहाँ बस के दे दे कर, आने कर लेते हैं। नहीं सकता, काला रख दे। मत चढ़ रे। वो हमर घर खतरो खिलाड़ी चलत हे वे। खड्डम कहाँ है? खड्डम कुछु नहीं है। वो देख सकते हो, डॉगी अभी आई है हक के बाद। जे डॉगी वॉगी नो है, सुटी हुआ। खतरो खिलाड़ी। अरे, अरे, को कहाँ रहते हैं? रोहित सर। नहीं, क्या? मेरा संगवारी है। कम ऑन, तुम कर सकते हो, कम ऑन। अबे हाँ, रोहित शेट्टी है। शेट्टी कहाँ बैठे हैं? कम ऑन, गुरुआ। कम ऑन, तुम कर सकते हो, प्लीज। कोशिश करो, कोशिश करो, बहुत अच्छे, बहुत अच्छे। हाँ, लगा दो, लगा दो, लगा दो। हाँ, हो गया, हो गया, हो गया, हो गया। अच्छे से ठोको, अच्छे से। आप कर सकते हो, गुरुआ। हाँ, चीयर कर ला, चीयर कर, अउ कर, अउ कर। गुरुआ, आप कर सकते हो, गुरुआ, अखिलेश। बॉडी वॉडी दे का आधा ऐसे कि कहा ना। एकदम गर्मी, अब तो कुछु नहीं लगे रे। चल चालू कर दे पंखा, सही अब्बड़ गर्मी लगत हे। नीचे धर के, वो धर के नहीं थे। किचकिच किचकिच करत हे, ये ह टेबल हा। अउ ऊपर से हमर संदूक चेपट गे संगवारी हो, हमन कपड़ा रखे हन ओमा। गरीब आदमी यार, इही संदूक में रखथन हमन ना मया। असली खजाना ही। असली खजाना। देही तब तो। ये ले। अउ उसमें लेकर रहे नहीं आत हो। देखा भसक जाही। एक झन के अलमारी पे चिपटा जाएगा। हमारा अलमारी चिपटा जाएगा। हमार कृष्ण भगवान के मंदिर इतना प्यारा दिखत ना, राधा मैया और कृष्ण। पाँच अंगुल, एक अंगुल, एक अंगुल, पाँच अंगुल। गोलू ला गिने का ना, गोलू, गोल ला। ए, दिया ला तक दे ले, बार दे बहिनी, अब्बड़ कन तेल डार दे हे, चुंदी मुंदी जर जाही घलो। अब्बड़ खजवात मुड़ी हे वो, जुआ हो गए हे गर्मी के मारे। माँ! कूलर हा चलत हे। खतरों के खिलाड़ी। देखो, एती बर लग गे हेवे। ऊपर में सीपेज आ गे, ओकर वजह से कच्चा कच्चा दिखत हेवे। एती बर। नहीं के माँ के लुगरा पूरा चिरा जाएगा, माँ के लुगरा दब गे संगवारी हो। ले ना कहीं चिरान दे। ओकर का बहुत साड़ी। कूलर बंद करके आ मारे। नहीं, मोर सन नहीं अमरात हे दीदी, ते कैसे बोलथस वो एकदम। ओतना ऊपर में हवे, मोर सन थोड़ी अमरा जाही। तो जा ना बंद करके आ ना कूलर ला रे। बैठिया बोका देखत हस बस, आँखी बरात हे तेला संभाल नहीं सकत हस। पर इतनी सन। पूरा देखो संगवारी हो, हमर घर तिजहारी ना हे, तेकर पूरा समागम नहीं एकरे पे हो गए हे। कब्जा कर ले, आधे अउ जगह कब्जा कर ले हे। पूरा मोरे हे, ये सब बर्तन भाड़ा नरियर। तो यहाँ प्याज ला धर के आए रहती जा, का बतावे। प्याज ला, हाँ, कोई कहे का प्याज ला लान ले हे। ओके। छोड़, हाँ, ठीक, ठीक। अब एक ले सो मार। अब यही कर ले करबे। ओ जगह तो पर्दा रही ना, पर्दा खींच दे उठाने कनी। पूरा कोंटा तक खींच दे, अच्छा सा कर दे कनी। अउ कर दे, ये बीच में मार हे, वैसे भी ये दे। ये दे रे, बाहर काला काला भसका दे। अउ कर दे, ओला पर्दा ला खींच दे। हाँ, अउ कर दे रे, हाँ, बीच में अब्बड़ कर मार हे ने। हाँ, बस, चल, अब ये सज्जा कर ले, चालू कर। ले हो गया, चल। हाँ, लेकिन नहीं होय, नहीं होय ना, वहाँ का सीट में ठोकेगा। बीच का ले नहीं, वहाँ एकदम बाद में फिर चढ़ के करेंगे, हम लोग मस्त देखी टाइट हुई कर। चल, करेगा उतर बेटा। देखो संगवारी, हमन बहुत बड़े आदमी हवन, काबर की वजह कन कोई मनखे नहीं है, फिर भी कूलर चलत हमर घर। ये भी भाई तो रहे हैं, देख सकता हूँ। गाड़ी का रुक ना। पैसा धर ली की खर्ची है, भागत है, जाना था। ये डाल है इतना पानी। या। हाँ, गुटका उटका होही, ये हाँ, मैं है, बीड़ी बीड़ी होही, वही दे। ये गुटका, अरे गुटका, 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 हे गुटका खाबो। दे ना, दे ना। ए, ये दे रे, मैं कहीं नहीं जाती वहाँ। वो एक तो है पूरा। ये दे, भर दे। अब दूर एक थोड़ा सा तीन में है, एती, एती। हाँ, बस। चलो संगवारी हो, पूरा बन हो जाही, ओकर बाद दिखाहूँ। बहुत गर्मी लगत काबर की। कुछ बोलना चाहत हो माया? कुछ नहीं बोलो, बहुत गर्मी लागत है, भूख भी लागत है, काबर सुबह से नहीं खाओ, रोटी वाला खाओ ना, फिर अंडा का रोटी ला। हाँ। अउ एला बोले हूँ, गुपचुप लाहू एक संगवारी हो, लगत कि क्या हो, 20 रुपया गुपचुप ला खवाए बर सोचत है। तो ये देख संगवारी हो, लग गे झालर। अभी मैं लाइट बंद करके दिखाता हूँ। जुम जुम, देखो कितना प्यारा दिखत हमर रूम, मोर रूम हरे, कितना सुंदर दिखत है। अभी मैं लाइट चेंज कर दे, यहाँ से इससे लगे, कल वो अच्छा से वो लगाबो। अभी मैं चेंज करूँ, चेंज करे वाला ते हाथ कर दे दादा। अरे ती देखो, लाइट लग गे हमर घर। मोर रूम में दादा अब्बड़ गर्मी दई। हाय राम भगवान, अब अच्छा लगिस मोला दादा, बैठे हूँ।